छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गे हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी तबला ताल ट्यूटोरियल। तो जैसे कि आप मन शुरुआत में देख डरे हो कि हम आज के हमर वीडियो रही, वह कौन सा विषय में रही और कौन सा ताल, कौन सा गीत के ऊपर रही। गीत तो खैर बहुत सारा है एमे, लेकिन आज के हमर जो वीडियो रही, वो रही पंथी ताल के ऊपर में। जो पंथी गीत में ताल बजथे, वो ताल के ऊपर मैं आप मन ला वीडियो बना के ला लेव। आप मन के बहुत सारा फरमाइश रहिस हे, बहुत झन के फरमाइश रहिस हे। और वैसे भी दिसंबर में हमर गुरु पर्व आने वाला है, त ओखरो बर अभी ले तैयारी चालू कर दू तुमन ह सीखे बर, त अच्छा रही संगवारी। तो का है, आज हमर वीडियो रही पंथी ताल के ऊपर। पंथी ताल दो तीन प्रकार के रहिथे, अउ जेन कहे जाए त शुरुआत में उठान होथे ओकर, ओकर उठान ला बताहूँ, अउ ओकर मेन ठेका है ओला बताहूँ, अउ मेन ठेका के बाद भी एक ठन चलती ताल बजथे ओला बताहूँ। त शुरुआत से देखथन संगवारी हो हमन। सबसे पहली जेन उठान एमा बजाम है, सादा झंडा लहराए लहर लहर, एमा का है, का बजे है, एकदम सिर्फ थोड़ा थोड़ा देर के लिए ताल के यूज करे गए है उठान के लिए। धातिन, धातिन, ये वाले ताल ना। ना ना तिट, उल्टा तिट, ना ना तिट, ओकर बाद धातिन, ओकर बाद तोड़ म का बजिस एमा? एमा का बजिस तोड़ म? धातिन, धातिन, ता, ता। तोड़ में ध्यान से देखो शुरुआत से, धातिन, ना ना तिट, धातिन, ना ना तिट, धातिन। आओ एकदम स्लो करके दिखात हूँ। धातिन, ना ना तिट, धातिन, ना ना तिट, धातिन। ओकर बाद का बजिस तोड़ में? धातिन, धातिन, ता, ता। ये हो गया, यहाँ तक तो ठीक है। अब एकर बाद जेन मेन ठेका बजिस, झूम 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 के नचो गा पंथी। और यही हरे हमर मेन ठेका आज के। तो मेन ठेका देखथन, अभी तक तो तोड़ ला बताया, उठान ला बताया, अब चढ़ी हमर मेन ठेका। और मेन ठेका का होथे? ये पंथी ताल के हर लगभग प्राय बहुत सारा गीत म, पंथी भजन मन में सिर्फ यही ताल ह बजथे संगवारी हो। तो एला आप मन सीख ले तो आप चौका उका जो होथे ओमन में सब में बजा लो, आराम से बजा लो। तो एकर मेन ठेका के बोल दू प्रकार से बतात हूँ मैं ह। पहला प्रकार देखो, पहला प्रकार ये वाले ताल, धातिन। देखो, एकर बोल का है? धातिन ना धिन, धातिन ना धिन, धातिन ना धिन। या तो एकरो इस्तेमाल कर सकते हो या यही चो बजा सकते हो, दोनों जितना धातिन ना धिन है तेन ला। धातिन ना धिन, धातिन ना धिन, धातिन ना धिन, धातिन ना धिन, धातिन। अल्टरनेट यूज करहू तो जाहिर सी बात है स्पीड बढ़ाए में हेल्प मिलही, तो अल्टरनेट यूज कर सकते हो एला आगा दुनी करके। धातिन ना धिन, धातिन ना धिन, धातिन ना धिन, धातिन ना धिन। ये हो गए पंथी के मुख्य ठेका गीत में बजथे हुए। अउ अंतरा मन में बजही, अंतरा मन में जो बजाए जाथे पंथी ताल में, ओखर बोल एला का कर दिस, एखर अद्धा ले दिस, मतलब दू पार्ट में एला डिवाइड कर दिस, अद्धा नहीं कहे जा सके और विस्तार कहे जाथे। धातिन ना धिन, धातिन ना तिट, धातिन ना धिन, धातिन ना तिट। ध्यान से देखो। धा धिन ना धिन धा धिन ना तिट धा। धा धिन ना धिन धा धिन ना तिट धा धिन ना धिन धा धिन ना तिट धा धिन। ओकर बाद फिर का करहू, तोड़ लगाहू। ता धिन, ता धिन, ता ता, धा धिन, धा धिन, धा धिन, ना धिन, धा धिन, ना धिन, धा धिन, ना धिन। एला जैसे उल्टा करबो त हमर जस ताल भी बन जाथे। तिन्ना धिन धा, तिन्ना धिन धा, तिन्ना धिन धा। देखो, अतके फर्क हे जस ताल अउ पंथी में। एमा जस्ट थोड़ा से उल्टा हो जाथे जस ताल में, अउ ये सीधा बजही त का बन जही हमर पंथी ताल। तो ये हरे पंथी ताल संगवारी हो। अउ शुरुआत से एक बार मैं रिपीट कर लेता हूँ। सबसे पहले मैं का बताया आप ला, उठान, जेकर धा तिन, धा तिन, धा तिन, धा तिन, धा तिन, धा तिन। अब एकर बाद का चलिस? चलती ताल। अउ एकर तोड़ का देन? धा तिन, धा तिन, धा ता। एला बजाएन, ओकर बाद धा तिन, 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 धा तिन। अब विस्तार करे बर का बता रहे हो आप मन ला? धा तिन, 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 धा तिन। आखिरी में का लगाए? धा धिन, धा धिन, धा ता धिन। मतलब आखिरी में धा लगा के या धिन लगा के बंद कर सकते हो संगवारी। तो ये तो रहिस हमर पंथी गीत अउ पंथी ताल के ऊपर वीडियो। अउ एला डिटेल्स में आगे की वीडियो में बतात जाहूँ। अउ अलग-अलग प्रकार के पंथी, खड़े साज के पंथी, अउ बहुत सा प्रकार के मांदर ताल होथे, पंथी में भी मांदर ताल होथे, जैसे जस में होथे वैसे ही। तो ओखरो बोल मन ला मैं आप मन ला बतात जाहूँ अउ लेके आत जाहूँ आप मन के बीच में वीडियो। तब तक के लिए संगवारी हो मोर संग बने रहू अउ ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो शेयर करहू, लाइक करहू अउ जेन सब्सक्राइब नहीं करे हो अभी जाके सब्सक्राइब कर लो संगवारी हो। बहुत इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट मैं ताल आप मन ला छत्तीसगढ़ी ताल मन के बारे में बताने वाला हूँ। तब तक के लिए जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ अउ जय सतनाम।